जेन बिलासपुर जिला मुख्यालय ले 30 किलोमीटर के दूरी म प्रकृति के गोद म बसे हे। ये जगह के खास बात ये हे कि हर बछर नागपंचमी के दिन इहां मेला भराथे अउ कबड्डी प्रतियोगिता होथे, जेन 40 बछर ले चले आथे। हालांकि ये बछर कोरोना महामारी ला देखत हुए एमा रोक लगा दिए गए हे। अकलतरा ले करीब 10 किलोमीटर दुरिहा कटघरी अउ पड़रिया गांव म बसे दर्शनीय अउ पावन स्थल के दर्शन करे ला दुरिहा दुरिहा ले लोगन इहां आथे। कोरोना महामारी ला देखते हुए समस्त पंचायत के प्रतिनिधि मिल के फैसला लिए गए हे कि ए साल जो है कबड्डी ला स्थगित किए जात हे, जो कि वैश्विक कोरोना जो महामारी हे, ओकर प्रकोप पूरे दुनिया में चलत हे, ओला देखते हुए हमन स्थगित कर दे हन। ए साल कोई भी आयोजन नहीं होवय। नाग पंचमी मेला कोविड-19 के संक्रमण ला देखते हुए ए साल स्थगित करे गए हे अउ एकर सूचना हमन एसपी साहिबा और जिला कलेक्टर एवं थाना म सूचना कर दे हन। एवं पूरा प्रदेश के जनता मन से हमन के अपील हे कि अपन अपन घर म रहि के नाग पंचमी ला मनावय और अच्छा से धूमधाम से अपन घर म रहय और सुरक्षा के व्यवस्था ला देखते हुए इहाँ आश्रम परिवार के मन ला बुला लिए गए हे। ओमन सब आश्रम के देखभाल करही, ताकि बाहर से कोई भी आदमी आके इहाँ प्रवेश मत कर सके। हमन दलहा पड़रिया म नांग पंचमी बैठने के लिए मना कर दे हे हन समझ। बीमारी, कोरोना बीमारी हे कहके भीड़ भड़ाका झन होय कहिके हमन बंद कर दे हन। काहे पूरा हर देश के आदमी हे आके भीड़ भड़ाका होथे, ओकर नाम से बंद कर दे हन पूरा हमर गांव म बैठ के बैठक करके। ग्राम पंचायत अउ अपन अध्यक्ष अउ महिला समूह पूरा बैठ के मतलब हमन बंद कर दे हन कि मेला नहीं बैठारन कहिके। हमन कोरोना के बारे से बिल्कुल बंद, हमन बाहरी के आदमी ला चाहत नहीं हन, हमन बंद करे चाहन, हमन कोई भेंट नहीं करन आदमी ला, कोरोना म बंद होना चाही। हमन ओखर ले वन विभाग के आदमी मन सुरक्षित करत हन। कोई आदमी ला आए नहीं देन। हाँ।